नमस्कार दोस्तों, जय जोहार एन जय आदिवासी। आई गई मैं तुमरा बीच मा एक इनामेन वीडियो लीन। मारा भाष्यो जो इनाम रसे इंदिराजन शुभ अवसर पर ढोल प्रतियोगितान इनाम राख मेले मारा भाष्यो। वरला तहसील घेगाव करीन गाव छे। चान सारती जो ढोलन इनाम राख मेले मारा भाष्यो। यान सारती दुई प्रकारेन इनाम आपसे। गवां घालीन वाकू वळीन वाजान्यान इनाम रहसे फर्स्ट मा 3333 रुपया। एने दूसरो इनाम रहसे 2222 रुपया। एने तीसरो इनाम रहसे 1111 रुपया। एने मारा भाष्यो कुर्ची पर ढुलो पर आड़ू पड़ीन वाजान्यान इनाम रहसे फर्स्ट मा 2551 रुपया। एने दूसरा नंबर पर 1551 रुपया। एने तीसरा नंबर पर 1051 रुपया। मारा भाष्यो, आवणे वाली 24 तारीख शुक्रवार सांत जो इनाम रहसे मारा भाष्यो। घेगाव करीन गाव छे, चान सारती जो इनाम रहसे मारा भाष्यो। पवार परिवार मा जो इनाम रहसे, पवार परिवार तुमरो हार्दिक हार्दिक अभिनंदन करसे मारा भाष्यो। आवणे वाली 24 तारीख आखा ढुलेन आवजो, एने इना कार्यक्रम काजे वारू व्यवस्थित निकावजो मारा भाष्यो। आवणो गुणी बोलता इना घेगाव गाव मा पवार परिवार तुमरो हार्दिक हार्दिक अभिनंदन करसे मारा भाष्यो। आवजो 24 तारीख शुक्रवार सांत मारा भाष्यो। एने वारू मोटे ने गोरे ढुल वाजसे, तीना ढुलो काजे या सारती इनाम आपसे मारा भाष्यो। थावड़ी वालू वास्कले परिवारेन ढोल, कसी काय रमकाई असी रमकावणो जुए मारा भाष्यो। तीनू काजे इनाम आपसे, इना घेगाव गाव मा मारा भाष्यो।